जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, थंबनेल देख के आप मन ला पता चल गिस होही कि ये कौन सा ब्लॉग हरे। तो संगवारी हो, ये हरे मोर शादी के ब्लॉग, जो कि आप मन के पास शेयर करत हों। तो संगवारी हो, आप मन शुरू से लेकर अंत तक देखो और शादी में बहुत सारा एंजॉय होइस हे, ओला आप मन भी मस्त एंजॉय करो म्यूजिक के साथ। तो चलो संगवारी हो, आगे देखो आप मन ह का का होथे मोर शादी में तेला। और बारात के दिन हरे संगवारी हो ये ह, और बारात के दिन का का होइस हे वो सब ये ब्लॉग में आप मन ला देखे ला मिलही। तो आप मन ह पूरा शुरू से लेकर अंत तक देखो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे बारात के दिन और बारात आ गे हे संगवारी हो, जो कि छत्तीसगढ़ में शादी वगैरह होथे तो स्कूल वगैरह में बारात वगैरह ठहराथे। तो संगवारी हो, बारात आए रिहिस हे और हमर घर के पास में ही एक स्कूल हेबे, प्राइमरी स्कूल, वहाँ बारात वाला मन हाबे संगवारी हो। तो अभी हमर घर के मन ह जाथे परघाए बर ओमन ला। छत्तीसगढ़ी शादी में ये सब होथे, आप मन ला पता होही। तो बारात आ रथे, ओमन ला परघाए ल जाथे, तो ढेरहिन वगैरह जो भी बने रथे, ओमन ह कुछ कुछ करथे, मतलब जो रथे, हाँ, शादी के दिन में जो करना रथे, परघाथे, त गौरी गणेश वगैरह बना के परघाथे, वैसे परघाथे संगवारी हो। और ओकर बाद एदे मोर पतिदेव ह भी आवत हे, गाड़ी में चढ़ रहिस हे तेला, यहाँ होइस हे समधिन भेंट, ओकर लइस हेबे। तो अभी पापा मन ह, बड़े पापा, जितना भी लड़का साइड से आ रहिस हे और हमर साइड से समधिन भेंट बर होए बर आए रहिस हे संगवारी हो, ते मन अभी समधिन भेंट होवत हे। और ये हरे संगवारी हो मोर ससुर जी हरे और मोर बड़े पापा हरे, जो कि अभी समधिन भेंट होवत हे। और संगवारी हो, आप मन के तरफ भी ऐसे ही समधिन भेंट होथे, आप मन कमेंट जरूर करहू। और समधिन भेंट होथे, ओला देखे में बहुत मजा आथे। तो मैं ह एदे शादी की वीडियो ला भी देखत हों और एंजॉय करत हों। तो संगवारी हो, देखो, अभी सब झन समधिन भेंट वगैरह होथे एक दूसरे से। तो संगवारी हो, एला मस्त आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो। तो संगवारी हो, सब झन एक दूसरे के साथ समधिन भेंट होए के बाद लास्ट में हमर पापा मन होइस हे समधिन भेंट। और देख सकथो संगवारी हो, दोनों समधिन समधिन भेंट होवत हे। और संगवारी हो, साथ में फोटोज वगैरह भी सब झन क्लिक करवाइस हे। समधिन भेंट होए के बाद संगवारी हो, जतना भी बारात आए रथे, समधिन भेंट होथे, ओमन ला ओकर समधिन मन ह पानी वगैरह भी पिलाथे। तो अभी एदे पापा मन ह और हमर बड़े पापा मन सब झन ह अपन समधिन मन ला पानी पिलाथे और ओकर बाद हमर पापा मन ला भी बरतिया वाला मन ह पानी वगैरह पिलाथे संगवारी। ये मतलब ये है शादी के रूल हरे, मतलब ये सब नियम होथे शादी में। तो वो भी वो सब होइस हे संगवारी हो, रीति रिवाज जो बड़े मन बनाथे ओमन ह कराथे, तो वो वाला भी पानी वगैरह पिलाए वाला रीति रिवाज होइस हे। और ओकर बाद संगवारी हो सब झन मिलके एदे दूल्हा राजा के साथ फोटो खिंचाइस हे मोर पतिदेव के साथ। और आगे आप मन देखो संगवारी हो, परघाए वरघाए के बाद सब बरतिया वाला मन ह आगे बढ़िस हे संगवारी हो गांव के तरफ, और सबके सब एदे और फोटोज वगैरह क्लिक करवाइस हे। और ओकर बाद संगवारी हो मोर पति देव ल दे उठा के अभी चलो गाड़ी में लेगी, काबर बरतिया अरतिया तो परघा डलिस, समधिन भेंट वगैरह होगे। और ओकर बाद संगवारी हो गाड़ी हा घर के तरफ आही अभी, तो अभी निकलत हे संगवारी हो, देख सकथो सब झन हा वहाँ से स्कूल से निकलत हे सब झन घर के तरफ। और ये हरे संगवारी हो हमर शादी टाइम जो गाड़ी आ रहिस हे दूल्हा गाड़ी, तो ये वाला हरे हमर दूल्हा वाला गाड़ी। और ओकर बाद संगवारी हो सब झन बरतिया मन होगे तैयार डांस वगैरह करे बर। और अभी सब झन गाना के साथ एदे डांस वगैरह करत हे। और आप मन चलो संगवारी हो, एंजॉय करो एला म्यूजिक के साथ। तो संगवारी हो, हमर तरफ बरतिया ला पूरा गांव भर में घुमाए जाथे संगवारी हो। गांव में पूरा घुमाथे, ओकर बाद ही जहाँ घर रथे, शादी होथे, वहाँ लेके जाथे। तो पूरा अभी हमर गांव के पूरा राउंड करिस हे संगवारी बरतिया वाला मन ह। ओकर बाद हमर मतलब घर अइसे जहाँ शादी होथे वहाँ। तो देखो संगवारी हो, कितना सब झन फुल एंजॉय करिस हे, सब झन बहुत डांस वगैरह करिस हे, फटाका वगैरह फोड़ के। और घर के मन भी पूरा बरतिया वाला डांस करत परघात लइस हे संगवारी हो। और देखो संगवारी हो, सब झन अभी घर के तरफ आत हे, पूरा गांव ला राउंड करे के बाद। अभी मतलब जितना भी गे रिहिस परघाए वरघाए बर, ओमन ह सब झन आत हे संगवारी हो। और देखो संगवारी हो, ये हरे हमर घर साइड जाए के एंट्री, जो कि निषाद परिवार के द्वारा सब झन ला स्वागत करिस हे। और ओकर बाद देखो संगवारी हो, ये हरे मोर बहन और एक झन मोर बेटी हरे। तो दोनों झन कलश वगैरह बहो के रेडी हावे, सामने में खड़े हावे। और ओकर बाद देखो संगवारी हो, दूल्हा राजा के एंट्री। और ओकर बाद देखो संगवारी हो, मोर एंट्री होथे अभी। और आगे के वीडियो संगवारी आप मन मस्त म्यूजिक के साथ एंजॉय करो। ये पास बहुत ज्यादा मजा आही आप मन ला, तो पूरा देखो आप मन ह। तो ये पास देखो संगवारी हो, पति देव के पूजा वगैरह, आरती वगैरह करे के बाद पान वगैरह खिलाए हे, ओकर बाद होइस हे जयमाला संगवारी हो। तो एकरा बहुत ज्यादा एंजॉय करेन हमन ह, मोला भी उठा रहिस हे और पति देव ला भी उठा रहिस हे हमर जीजू मन ह। तो जयमाला करे के टाइम बहुत ज़्यादा एंजॉय करेन ए पास, बहुत ज़्यादा मजा आइस हे और सब झन भी बहुत मस्ती करिस हे ए पास। तो संगवारी हो, जयमाला वगैरह होए के बाद मैं हा चले गेंव घर के अंदर और ओकर बाद संगवारी हो, ए पास भी रीति रिवाज रथे, जो कि सामने में पर्रा ला रखथे और ओला सात बार छुआथे ओला, ओकर बाद ही मतलब ओला फिर से परघाल जाथे दूल्हा राजा ला। ओ वैसे होइस हे संगवारी हो, ए पास देखो दे पर्रा ला सात बार छुआथे भी। संगवारी हो, आप मन के घर भी ऐसी वाला रीति रिवाज होथे कि नहीं होय, आप मन कमेंट जरूर करहू और मोला बताहू संगवारी हो, ऐसी होथे कि नहीं होय तेला। ओकर बाद संगवारी हो, वो सब होए के बाद अभी जो लोटा वगैरह बोहरिस हे, ओकर मन ला पैसा मांगे बर ए पास कुछ नोक-झोंक होवत रहिस हे, जो कि शादी में यह कंपलसरी होथे, ये मतलब नोक-झोंक होना ही रथे। तो ए पास भी नोक-झोंक होवत रहिस हे संगवारी हो। और ओकर बाद संगवारी हो, थोड़ा रात हो गे रहिस हे और दूल्हा राजा जो कि स्कूल में फिर से जाके बिठाए रहिस हे, वहाँ एमन जात हे परघाए बर, जो कि हमर छत्तीसगढ़ी शादी में बोले जाथे कि दूल्हा राजा ला लाल भाजी खवाए बर जाथे करके बोलथे। तो ये वाला रीति रिवाज करे बर हमर बुआ मन ह, ढेरहिन मन ह, सब झन गिस हे संगवारी हो। ओकर बाद देखो ये पास होवत हे नियम, जो कि पहली पानी वगैरह पिलावत हे और साथ में दातुन वगैरह भी करत हे और कंघी वगैरह, दर्पण वगैरह सब दिखाए जाथे ये पास। तो ये वाला नियम होथे। देखो संगवारी, पतिदेव के साथ कंघी वगैरह करत हे और आईना वगैरह भी अभी दिखात हे। और ओकर बाद संगवारी हो, लड्डू वगैरह भी एदे खिलात हे। जैसे रीति रिवाज रथे संगवारी हो, वैसे रीति रिवाज एदे होत रहिस हे और साथ में फोटोज वगैरह भी क्लिक करवात रहिस हे संगवारी हो। और देखो ये पास पतिदेव लड्डू खिलात हे ओला, एक दूसरे मतलब आपस में दूसरा मन लड्डू ला पकड़ लेवत हे, जो कि बगल में हे वो मन ह। और ओकर बाद संगवारी देखो पूजा वगैरह करे के बाद एदे टीका वगैरह भी लगात हे। और ये लोग बोलथे संगवारी हो दूध भात बोले जाथे, तो ये लोग भी दूध भात करके सात बार छुआ के खिलाए जाथे दूल्हा राजा ला। तो सात बार छुआ के ओदे खिलात हे संगवारी हो मोर पति श्री ला। और साथ में पान वगैरह भी लाए जाथे, तो पान ला भी सात बार छुआ के खिलाए जाथे, तो भी नियम होइस हे। और ओकर बाद आथे संगवारी हो, ओकर साली ह गोद में बैठथे। हमर साइड ये नियम होथे संगवारी कि अपन जीजू के गोद में साली मन बैठथे, तो ओला नेंगा देथे पैसा वगैरह। तो साथ में देखो मोर छोटे वाली बहन भी बैठ गे ओकर साथ में, किरण और डिम्पल दोनों झन बैठ गे। और ओकर बाद नेंगा ले बर नोक झोंक होवत रहिस हे संगवारी हो देखो। और नेंग झोंक होते होते आप मन देखो कैसे एंजॉय करथे सब झन। ये वाला रीति रिवाज तो सबके तरफ होथे लगथे शायद, अपन जीजू के गोद में साली मन बैठथे और नेंगा वगैरह लेथे। तो ये वाला नेंग ह आप मन के तरफ होथे कि नहीं होय, आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और काफी देर तक नोक झोंक करिस हे संगवारी हो। और देखो नोक झोंक होए के बाद अतनी पैसा देत रहिस हे, त फिर नी लिस हे किरण ह, फिर से ज्यादा लूँ करके बोलिस हे। फिर काफी देर नोक झोंक करे के बाद संगवारी हो किरण ला ओकर मुँह मांगे कीमत तो नहीं मिलिस हे, लेकिन दिस हे भी ओला नेंगा जोंगा। बहुत टाइम तक ले नोक झोंक होइस, ओकर बाद किरण ला ओकर नेंगा मिलिस हे। और ओकर बाद देखो संगवारी हो गिनत हेबे किरण ह अपन नेंगा जोंगा ला, और बहुत सारा नोक झोंक करत रहिस हे मन ह एक दूसरे से, लड़की वाला भी ना लड़का वाला मन ह। तो संगवारी हो आज के ब्लॉग ला करथों मैं ह यही पास खत्म। और आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो जे मोर चैनल में नए हे मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू संगवारी हो। तो चलो संगवारी हो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।